परमणित विकास कामांच्या निधीच्या श्रेयवादावरून राजकीय रंगल्याचा पाहायला मिळत आहे काल काँग्रेसचे आमदार सुरेश्वर कुडकर यांनी पत्रकार परिषद घेऊन महापालिकेने ठराव घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केलेल्या सहा पैकी चार रस्त्यांच्या कामासाठी राज्य शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने बासष्ट कोटी रुपयांची मंजुरी दिल्याचे सांगितले येत्या एक ते दोन दिवसांत कार्यारंभ आदेश मिळून आचारसंहितेपूर्वी या कामांना सुरुवात होईल असे सांगितले होते त्यांच्या या दाव्यावर आज नुकतेच शिंदे गटात प्रवेश केलेले माजी उपमहापौर माजू लाला यांनी पत्रकार परिषदेत घेत आम्ही शहराच्या विकासासाठीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला त्यामागचा प्रमुख हेतू हा शहर व जिल्ह्याचा विकास हाच आहे मुख्यमंत्री शिंदे यांनी आमच्या विनंतीला मान देऊन विकासासाठी कोट्यवधींचा निधी दिला आणि गेल्या दीड वर्षांपासून अडकलेला हा निधी सुद्धा आमच्या सांगण्यामुळेच मंजूर झाला असे सांगत माजू लाला म्हणाले वाघाची शिकार आम्ही केली आणि शिकार केलेल्या वाघाजवळ बंदूक घेऊन फोटो काढण्याचाच हा प्रकार असल्याचे सांगत आमदार सुरेश वर खोडकरांवर अप्रत्यक्ष टीका केली पुढे बोलताना लाला म्हणाले गेल्या दीड वर्षांपासून हा निधी का आणला नाही असा प्रश्न करत आम्ही शिवसेनेत प्रवेश करताच कसा काय निधी आला निधी आमच्यामुळे आला आणि आज ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही शिवसेनेत प्रवेश केल्यानंतरच निधी कसा काय आला प्रत्यक्षात आम्ही शिवसेनेत जाण्याचा प्रमुख उद्देशच विकासासाठी जास्तीत जास्त, जास्त निधी होता आणि मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेले आश्वासन पूर्ण केले असल्याचे माजूलाला यांनी सांगितले

विकास हो रहा नहीं विकास के काम सेना हमारा मुद्दा एक ही जे विकास का विकास के काम होना चाहिए हमारा सुधारो थोड़ी तकलीफ है हम आपको काले जाओ वो जो

अभी कैसा है कि टाइम बहुत कम है अगले महीने में आचार सिंह के चांसेस ज्यादा है तो इस दौरान ये काम भी शुरू हो जाना रस्ते के और जो आपने जो राखे, आ, और निधि मंगे वाले है ग्यारह तारीख शेरी का ग्यारह तारीख फिक्स है उन्होंने बोले मैं आके करने वाला हूँ उनके हाथ से उद्घाटन होने वाला है ये चारों रोडों का ये चारों का भी और इंशाल्लाह आने वाले के रास्तों का जो जो निधि हमने नगर सेवकों की मांगनी करी हुई है पूरे नगर सेवकों का फंड है श्रीकांत सिंह साहब के हाथ ही होने वाला है तो भरोसा है ना अरे आचार संहिता के वजह सब हो जाएगा क्योंकि वर्क ऑर्डर होना एक्चुअल काम जो तो हाँ शुरू हो जाना चाहिए वर्क ऑर्डर होना वो सब खाना खाना तैयार करके दिया हुआ है जल्दी जल्दी हम खुद प्रयत्न कर रहे हैं जल्दी जल्दी पब्लिक को रिलीफ मिलना क्योंकि पंद्रह तो फरवरी तो तक वहाँ पे शुरू नहीं कर सकते प्रवेश करे प्रवेश करते जो रिजल्ट आया आप लोगों के सामने लेटर आ गया वहाँ आ गई सब और क्या होना के पर दो साल से नहीं आया आज हमें बारह दिन के होता है अब हमने आला खड़ा तैयार करी इसके अंदर जहाँ जहाँ प्रॉब्लम है तकलीफ है हमको मालूम है ना नगर सेवक में जाना जा कमजोर जा पड़ रहे निजी के वजह से और वो उपलब्ध करके देने का काम शिंदे साहब ने हमको आश्वासन दिए और इन बहुत जल्दी से जल्दी देने वाले हो और विकास का काम बड़े पैमाने पर अच्छे तरीके से विकास को लेके चलने का काम हम शहर के अंदर करने वाले और बहुत गति से करने वाले और वहीं शहर के, तो के अंदर का पानी का महापालिका के अंदर अंतर्गत जो भी मसले है रोडों के नालियों के वो ज्यादा ज्यादा छुड़ाने का प्रयत्न करने वाले और नगर सेवकों को भी सबको हर वार्ड में हर एरिए में हमने जो आड़ा खाड़ा तैयार करके दिए हुआ है पूरे वर्भागों का उसके अंदर उन्होंने भी निधि देने वाले वो तैयारी उन्होंने करके कर रखी